हेलो संगी, आकाशवाणी रायगढ़ के डगर म एक ठन अउ मील के पथरा। हेलो संगी, छत्तीसगढ़ी लोकगीत के खजाना ले अपन पसंद के लोकगीत सुने बर फोन करव हमर डगर म। मैं तुम्हर फोन के झोंकोइया, तुम्हर गीत वाला गाड़ी के हकोइया, तुम्हर संगी दिलीप चौधरी। सबो संगी संगवारी मन ला मोर कति ले राम राम अउ सबो के स्वागत हावे कार्यक्रम हेलो संगी मा। ये आगे आज के पहली फोन। हेलो संगी। हेलो संगी, जय राम गा। जय राम। कोन बोलत ह संगवारी, अपन के नाम बतइहा। मैं भाग सिंह राजपूत बोलत हंव, कातरगोड़ ले भैया। भाग सिंह राजपूत। कातरगोड़। हाँ, नांदघाट के पास पड़ता है सर जी ये। हाँ, स्वागत हावे संगी, हेलो संगी मा। हाँ भैया। अउ बताओ मितान, का हाल चाल हे? अउ सब बढ़िया है भैया। अउ पानी बादर, घाम जनाई के? पानी बदली छाए हे भैया, ये देखा 2-3 दिन हो गए, मौसम शाम शाम के खराब होथे, पानी उनी गिरत हवय। अच्छा। अउ गर्मी ले राहत मिलत हे अभी। हाँ, तो तिपे तावा में पानी छींचे बागिर होत हे। तो संगवारी, अइसने बखत में आप मन हमर आकाशवाणी रायगढ़ कोति ले का गीत सुनना चाहत ह? भगत राम साहू के आवाज म हावय भैया, दही बासी संग म भाजी मिठाथे मोला रे, दही बासी संग म। इही गाना सुना दे हव सर जी। अच्छा, दही बासी संग म भाजी मिठाथे संगी रे। हाँ। तो चलो, आप मन के पसंद के गीत सुनाओ, ये हमर हेलो संगी के माध्यम से अपन के मोबाइल अउ रेडियो सेट म। हाँ, जय राम गा दिलीप भैया। जय राम। दही बासी संग भाजी मिठाथे मोला रे, दही बासी संग, दही बासी संग भाजी मिठाथे मोला रे, दही बासी संग। ये छत्तीसगढ़ के बोली सुहाथे मोला रे, ये छत्तीसगढ़ के, ये छत्तीसगढ़ के बोली सुहाथे मोला रे, दही बासी संग, दही बासी संग भाजी मिठाथे मोला रे, दही बासी संग। भरे कोठी कस इहाँ के बोली हावे, मया सगरी कस इहाँ के डोली हावे। भरे कोठी कस इहाँ के बोली हावे, मया सगरी कस इहाँ के डोली हावे। सुन लचकैया बोली झुम जाथे चोला रे, दही बासी संग, दही बासी संग भाजी मिठाथे मोला रे, दही बासी संग, दही बासी संग भाजी मिठाथे मोला रे, दही बासी संग। चारों कोती हे देवता के डेरा इहाँ, जोगी जाति अउ सती के फेरा इहाँ। चारों कोती हे देवता के डेरा इहाँ, जोगी जाति अउ सती के फेरा इहाँ। इहाँ चारों बरन के महतारी डोला रे, दही बासी संग, दही बासी संग भाजी मिठाथे मोला रे, दही बासी संग, दही बासी संग भाजी मिठाथे मोला रे, दही बासी संग। इहाँ धर धरम अउ गोपी कन्हैया हावे, जइसे मधुबन वृंदावन अमरैया हावे। इहाँ धर धरम अउ गोपी कन्हैया हावे, जइसे मधुबन वृंदावन अमरैया हावे। आजा सावन मा झुलना झुलाहूँ तोला, दही बासी संग, दही बासी संग भाजी मिठाथे मोला रे, दही बासी संग, दही बासी संग भाजी मिठाथे मोला रे दही बासी संग। छत्तीसगढ़ के बोली सुहाथे मोला रे दही बासी संग। छत्तीसगढ़ के बोली सुहाथे मोला रे दही बासी संग। दही बासी संग भाजी मिठाथे मोला रे दही बासी संग। दही बासी संग भाजी मिठाथे मोला रे दही बासी संग। हेलो संगी, कोन बोलत हव मितान? मैं रामस्वरूप गुप्ता बोलत हूँ भैया, कोदवा साजा ले। रामस्वरूप गुप्ता। हाँ, कोदवा साजा ले। कोदवा? हाँ। साजा, स्वागत हवे संगवारी हेलो संगी मा। हाँ, आपको भैया धन्यवाद भैया। हाँ, अउ बताओ मितान, का बुता काम चलत हे? हाँ, तो अभी बढ़िया है भैया, चलत हे तीर्थ यात्रा वाले प्रोग्राम के। अच्छा, तीरथ बरत में हा? हाँ, लेके जाथों ना। अच्छा, आप मन तीरथ बरत, चलो, ओहू पुण्य के काम हे संगी। पुराना बखत में अइसे रहे कि तीरथ बरत जवइया मन के संग में एक झी रहे, जोन मन डहर बतइया रहे। हाँ, तो आप मन बढ़िया डहर बतात हा, मनखे मन ला तीरथ बरत पहुँचात हा। हाँ। तो बतावा, आज का गीत सुनना चाहत हा आप मन आकाशवाणी रायगढ़ हेलो संगी के माध्यम ले? आज केदार यादव सुना दे भैया, बागे बगीचा दिखे ले हरियर। केदार यादव के बागे बगीचा दिखे ले हरियर, ये सुनव अपन के रेडियो सेट अउ मोबाइल हेडफोन मा। हाँ भैया, धन्यवाद भैया। चांदी के मुंदरी किनारे करी ले, चांदी के मुंदरी किनारे करी ले, मैं हा रहिथों दुरुग में चिनारी करी ले। मोर झुलतरी, मोर झुलतरी गे दाई इंजन गाड़ी, सेमर फूल गे, सेमर फूल गे आकाश मा चिटुक घड़ी, नरवा मा, नरवा मा गोरी लेबे ओ। पीपर पाना डोलत नइये, पीपर पाना डोलत नइये, का होगे टूरी हा बोलत नइये। मोर झुलतरी, मोर झुलतरी गे दाई इंजन गाड़ी, सेमर फूल गे, सेमर फूल गे आकाश मा चिटुक घड़ी, नरवा मा, नरवा मा गोरी लेबे ओ। नवा सड़किया रेंगे ल मैना, समझे? नवा सड़किया रेंगे ल मैना, चार दिन के अवइया लगाए महीना। मोर झुलतरी, मोर झुलतरी गे दाई इंजन गाड़ी, सेमर फूल गे, सेमर फूल गे आकाश मा चिटुक घड़ी, नरवा मा, नरवा मा गोर लेबे गा। 5 के लगइया 25 लग जा, 5 के लगइया 25 लग जाय, बिना लेजे नइ छोड़ों पुलिस लग जाय। मोर झुलतरी, मोर झुलतरी गे दाई जन गाड़ी, सेमर फूल गे, सेमर फूल गे आकाशमान चिटुक घड़ी, नरवा मा, नरवा मा बुलेबे ओ। हेलो संगी। हेलो। हाँ, कोन बोलत हव संगी? अपन के नाम बताइए। हाँ, मैं रायगढ़ से विनोद कुमार गुप्ता बोल रहा हूँ, रायगढ़ से। स्वागत हे संगवारी, हेलो संगी मा। अउ बतावा, का हाल चाल हे आप मन कती? हाँ, ठीक है, बढ़िया हूँ मैं। अच्छा, तो चलो, ये बढ़िया खुशी के बात हे। अइसने मौसम में तो आप मन का गीत सुनना चाहत हा आज हमर कती ले? शेख हुसैन के कोई भी गाना सुना देवा। शेख हुसैन के कोई भी गाना, तो बहुत बढ़िया पसंद संगवारी, अउ बढ़िया बढ़िया गाना हे शेख हुसैन के, तो लेवा अपन पसंद के, सुनाव ये गीत ला। हाँ, कोई भी गाना सुना दो शेख हुसैन। हेलो संगी। हेलो संगी, राम राम, जय जोहार भैया। जय जोहार, जय जोहार संगी। अउ बतावा, का हाल चाल, तुंहर नाम का हावे संगवारी? अड़ान नांदघाट ले माखन वर्मा बोलत हंव संगवारी। स्वागत हे संगवारी, हेलो संगी मा। बहुत बहुत धन्यवाद संगी। अउ बताओ संगवारी, हमर आकाशवाणी रायगढ़ के ये सुघर सुघर लोकगीत मन मिठात हे? अरे बहुत बढ़िया मिठात हे संगी। तो का का गीत मन ला सुनथा हमर यहाँ के कार्यक्रम मन ला? काहे कि छत्तीसगढ़ी हेलो संगवारी हे। हाँ, ये अउ हमर हिंदी गीत हे। हमर माटी के गीत, हमर भुइयां के गीत, हमर अउ काहे कि किसान वाणी में भैया किसानी संबंधी बातचीत सुने बर मिलथे भैया संगी। हाँ, तो देखा तो हमर उद्देश्य हवे बहुजन हिताय, बहुजन सुखाय, अउ संगे संग सूचना, शिक्षा अउ मनोरंजन। हाँ। तो आप मन करा परोसत हन, अउ आप मन एकर आनंद लेत हवा। बतावा संगवारी, आज का सुनना चाहत हा ये हेलो संगी मा? हेलो संगी मा सुनना चाहत हंव, शेख हुसैन के गाना सुनना चाहत हंव संगी। शेख हुसैन के कोई भी गाना सुनिहा? कोई भी गाना सुना दो, बढ़िया, शेख हुसैन के सभी गाना बढ़िया हे। हाँ, झमाझम हे संगवारी शेख हुसैन के गाना मन, तो लेवा अपन पसंद के, सुनाव ये गीत ला। फोन कॉल करे बर बहुत बहुत धन्यवाद संगी। आपो मन ला धन्यवाद संगवारी, अउ अइसने जुड़े रिहा, अउ श्रोता संगवारी मन ला बतइहा आकाशवाणी रायगढ़ के कार्यक्रम मन के बारे मा, अउ यूट्यूब में, अउ फेसबुक में, इंस्टाग्राम में, सबो में हमर कार्यक्रम अपलोड हवे। कार्यक्रम ला देखिहा, सुनिहा, लाइक करिहा, सब्सक्राइब करिहा, पसंद करिहा, अउ कमेंट्स जरूर करिहा संगवारी। जरूर करथन संगी कमेंट। अउ आप मन के नाम का हे संगी? हाँ, मैं आप मन के संगी हवं दिलीप चौधरी। बहुत बहुत धन्यवाद संगी। धन्यवाद संगवारी। 1 पैसा के भाजी ला 2 पैसा म बेचे गोई, गोंदली ला रखे जी म डार के। 1 पैसा के भाजी ला 2 पैसा म बेचे गोई, गोंदली ला रखे जी म डार के। आवो मछी अम्मा वो, आवो पेड़ हम्मा वो, बैठे मरारिन बाजार में। आवो मछी अम्मा वो, आवो पेड़ हम्मा वो, बैठे मरारिन बाजार में। पर्रा में केरा संतरा धर के बैठे रहिथस खोर खोर में। पर्रा में केरा संतरा धर के बैठे रहिथस खोर खोर में। एक बेर लेवइया हा दू बेर आथे, हंसत रहिथे तोर संग में। कटमेचिया टूरा हा मेछा ल अइठिया के, कटमेचिया टूरा हा मेछा ल अइठिया के, पैसा देथे आँखी मार के गोई बाजार में। 1 पैसा के भाजी ला 2 पैसा म बेचे गोई, गोंदली ला रखे जी म डार के। आवो मछी अम्मा वो, आवो पेड़ हम्मा वो, बैठे मरारिन बाजार में। गोड़ मा हे मेहंदी झमके मुंदरी, खोपा के मोगरा महके। गोड़ मा हे मेहंदी झमके मुंदरी, खोपा के मोगरा महके। बंगला के पान खाए मुँहे रचाए, छंडत हे लुगड़ा तोर मुड़ के। हरियर भाटा ला आगू मा रख दे, हरियर भाटा ला आगू मा रख दे, कड़हा भाटा ला पानी छींच दे। गोई बाजार में एक पैसा के भाजी ला दू पैसा में बेचे, गोई गोंदली ला रखे जी मा डार के। आवो मची अम्मा वो, आवो पेड़ अम्मा वो, बैठे मरारिन बाजार में, बैठे मरारिन बाजार में। हेलो संगी, हाँ, कोन बोलत हे मितान, अपन के नाम बताइए हो। हेलो, बटकी म बासी, चुटकी म नून, मैं गावत हूँ ददरिया खड़े खड़े सुन। हाँ संगी, अपन के नाम बताइए दादा। हाँ, मैं देवरी भाटापारा से बोलत हूँ, गन्नू लाल राजा। स्वागत हे संगवारी हेलो संगी मा। हाँ भैया, आपके कार्यक्रम हम नियमित सुनथन। हाँ, बहुत बहुत बधाई हो संगवारी, हमर परिवार के आप मन जुनट्ठा अउ नियमित श्रोता हवा। हाँ, तो हम रेगुलर सुनथन, हर कार्यक्रम ला सुनथन, बहुत ध्यान लगा के, बहुत अच्छा प्रस्तुति रहिथे आपके यहाँ के। हाँ, तो संगवारी सुना ना, दू चार ठो कार्यक्रम मन के नाम बतावा ना, तुहर माध्यम ले हमर अउ संगवारी मन ला जानकारी होही। हमर लोकगीत हवय, किसान वाणी हे, लोक रंजनी हे, आपकी फरमाइश रोज गीत, ये सब ला मैं सुनथंव। अच्छा, तो आप तो आधा ले ज्यादा नाम ला बता देवा संगवारी, बहुत बहुत स्वागत हे, धन्यवाद हे हमर परिवार में जुड़े बर। तो ये हमर मनोरंजन के कार्यक्रम हे, छत्तीसगढ़ी हमर जोन भाखा के लोकगीत मन हे, जोन लुकाए हे, मनखे ला सुने बर नहीं मिले आज के समय में, वो गीत मन के प्रस्तुति हवे, बहुत लंबा चौड़ा संग्रह हे। तो आप मन अपन पसंद के लोकगीत बतावा हमर हेलो संगी मा। हमला ना भैया, अभी चूंकि बर बिहाव के समय चलत हे। हाँ। तो चंद्राकर के ना जरगे मंझनिया के घाम हो आवत, आमा तरी डोला ला उतार दे। आमा तरी डोला ला उतार दे। हाँ, जरगे मंझनिया के घाम हो, विदुषी ममता चंद्राकर के बहुत अच्छा गीत हे भैया। हाँ, बहुत बढ़िया गीत हे। अउ हमर ये आकाशवाणी के जोन संग्रह हे, धरोहर हे, ओमे ये गीत ह हावे संगवारी। तो लेवा सुना अपन पसंद के ये लोकगीत हेलो संगी मा। बहुत बहुत धन्यवाद भैया। आप मन ला भी कार्यक्रम फोन करे के बहुत बहुत धन्यवाद। जरगे मंझनिया के घाम वो, आमा तरी डोला ला उतार दे। जरगे मंझनिया के घाम वो, आमा तरी डोला ला उतार दे। आमा तरी डोला ला उतार दे, उतार दे, आमा तरी डोला ला उतार दे। आमा तरी डोला ला उतार दे, उतार दे, आमा तरी डोला ला उतार दे। जरगे मंझनिया के घाम वो, आमा तरी डोला ला उतार दे। जरगे मंझनिया के घाम वो, आमा तरी डोला ला उतार दे। पहिली लेवन बर ससुर मोर आए। दूसरे लेवन बर देवर बाबू आए, देवर बाबू आए। नइ जावंव देवर जी के साथ वो, आमा तरी डोला ला उतार दे। नइ जावंव देवर जी के साथ वो, आमा तरी डोला ला उतार दे। तीसरे लेवन बर सैया जी मोर आए, सैया जी मोर आए। तीसरे गावन बर सैया जी मोर आए, सैया जी मोर आए। तीसरे गावन बर सैया जी मोर आए, सैया जी मोर आए। लग जाहूं सैया जी के साथ वो, आमा तीर ले डोला ला रेंगा दे। लग जाहूं सैया जी के साथ वो, आमा तीर ले डोला ला रेंगा दे। होगे बिदा के बेरा वो, धीरे धीरे डोला ला रेंगा दे। होगे बिदा के बेरा वो, धीरे धीरे डोला ला रेंगा दे। होगे बिदा के बेरा वो, धीरे धीरे डोला ला रेंगा दे। होगे बिदा के बेरा वो, धीरे धीरे डोला ला रेंगा दे। हेलो संगी। हेलो संगी। हाँ, अउ बताओ मितान, का हाल चाल हे? आकाशवाणी रायगढ़ कार्यक्रम सुनत हवा? हाँ, सुनत हन जी सब। अउ कार्यक्रम मतलब यूट्यूब के माध्यम ले, जो सोशल मीडिया हे, आप मन के मोबाइल में, हाथ में, तरिया पार में, डोली टिकरा, खेत खलिहान, जंगल पहाड़, सबो करा हबरत हे संगवारी, मोबाइल के माध्यम ले। हाँ, नहीं, मैं रेडियो में सुनथों संगी। अच्छा, रेडियो में सुनथा। तो हाँ। चला, बढ़िया बात हे। हमर कार्यक्रम आकाशवाणी रायगढ़ रेडियो श्रोता मन के स्वागत करत हे। अउ अब तो टेक्नोलॉजी के जमाना हे, मोबाइल हाथ में आ गे हे, तो कोनो करा सुन सकत हन, लेकिन रेडियो के मजा, रेडियो के आनंद, अब मंझनिया में तरिया के पार में बर के तरी में बैठ के रेडियो सुनात रहे संगवारी, वो दिन ला सुरता करे ले मजा आ जाथे, आनंद आ जाथे। हाँ, अच्छा मजा आथे। तो बतावा, आज आप मन हेलो संगी मा कोन गीत ला सुनना चाहत हा? हाँ, मोर नाम सुना, मैं हृदय लाल देवांगन हूँ, ग्राम मूरा के, जिला रायगढ़। हृदय लाल देवांगन। हाँ। मूरा। हाँ। अच्छा, अब बतावा अपन के मनपसंद लोकगीत संगवारी। एको ठे बढ़िया से तुहार पसंद के सुना दिहे ना। हमर पसंद के बढ़िया अकन के लोकगीत तो ये सुनाओ अपन के रेडियो सेट मा, हमर संग तुहार पसंद के लोकगीत हेलो संगी मा। हाँ, राम राम संगी। हेलो संगी। हाँ, अपन के नाम बताइए मितान। सेत कुमार मेहर। सेत कुमार मेहर कहा था। स्वागत हवे संगी, हेलो संगी मा। अउ बताओ मितान, आकाशवाणी रायगढ़ के गुरतुर गुरतुर कार्यक्रम मिठात हे? हाँ, बढ़िया सब। हाँ, ये सबो हमर माटी के गीत, हमर आमा अमरैया के गीत, बाग बगीचा के गीत, नदी डोंगरी पहाड़ के गीत हावे दादा, अपन भुइयां के गीत हे। तो बतावा, आज हमर संगी मा कोन गीत ला सुनना चाहत हा आप मन? माटी के गीत सुना दे। माटी के गीत में आप मन कुछ गीत के बोल या कोनो गायक कलाकार के नाम बताइए संगवारी। वही। अच्छा, चलो, आप मन के मनपसंद के ये गीत सुनाओ अब हेलो संगी के माध्यम ले। कार्यक्रम में फोन करे बर बहुत बहुत धन्यवाद। माटी के मरकी हमर बढ़िया, छत्तीसगढ़िया, माटी के मरकी हमर बढ़िया, छत्तीसगढ़िया, माटी के मरकी हमर बढ़िया। छत्तीसगढ़िया, माटी के मरकी हमर बढ़िया, छत्तीसगढ़िया, माटी के मरकी हमर बढ़िया। छत्तीसगढ़िया, माटी माटी के मरकी हमर बढ़िया छत्तीसगढ़िया, माटी के मरकी हमर बढ़िया। छत्तीसगढ़िया, माटी के मरकी हमर बढ़िया। छत्तीसगढ़िया, माटी के मरकी हमर बढ़िया। माटी के गौरी गौरा, माटी के गणपति। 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 माटी के पूजा करथन बना के दुर्गा सरस्वती। माटी के पूजा करथन बना के दुर्गा सरस्वती। हाँ, माटी के पूजा करथन बना के दुर्गा सरस्वती। माटी के पूजा करथन बना के दुर्गा सरस्वती। इही माटी के मरकी ले हो, इही माटी के मरकी ले सीता अवतरिया छत्तीसगढ़िया। माटी के मरकी हमर बढ़िया छत्तीसगढ़िया, माटी के मरकी हमर बढ़िया। माटी के हमर काया, माटी के खेती खार। माटी के हमर काया, माटी के खेती खार। माटी के हमर काया, माटी के खेती खार। माटी के हमर काया, माटी खेती खार। माटी के घर कुरिया, माटी के संसार। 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 मोहन के माटी महतारी हो, मोहन के माटी महतारी, दुख कलेस हरिहा छत्तीसगढ़िया। माटी के मरकी हमर बढ़िया छत्तीसगढ़िया, माटी के मरकी हमर बढ़िया। ये लोकगीत के संग हबर गेन ददा हो आज के डेरा ला। फेर अवइया शुक्रवार के बिहनिया 10 बजे फोन करिहो संगी हो। आज बर दिहा बिदाई। हाँ, आज के रंगारंग सुमधुर लोकगीत सुने बर मिलिस हेलो संगी के माध्यम ले। एमा तकनीकी सहयोग रहिस कौशलेंद्र पैकरा के, प्रस्तुति सहयोग मिलिस रामविलास पटेल के, कार्यक्रम के परसोइया रहिन नीरज प्रभाकर अउ तुम्हर फोन के झोंकोइया रहें मैं, तुम्हर मयारू संगी दिलीप चौधरी। आज हवे हेलो संगवारी सफर के पांचवा विराम। जाए के बेरा जम्मो सुनइया संगी संगवारी मन ला दिलीप चौधरी के राम राम।